गवा बेचना नहीं। बाई को बाजार भेजना नहीं। कसेन केगो रे? कसेन केगो? वेंडो मेंडो वेतो काई को? का, हा, पागल वेतो। भिया, हा। कसाब को गवा बेचना नहीं। हा। बाई को बाजार भेजना नहीं। हलाल का गोश्त खाना नहीं। लकड़ी लेना हिंडरोच। सेवा भाई। भिया, हाव। बापू रामराव महाराजेन आपण दिटे। हाव, हाव। रामराव महाराजेन आपण दिटे। हाव। हाव। पछ बाई मनक्यान कनाई पगेन हात लगाड दिनो। हा, लगाड दिनो कोनी। लगाडे दिनो कोनी। हाव। बाई मनक्यान टेच चढे दिनो कोनी काय? चढे दिनो कोनी, हाव। कसेन चढे दिनो कोनी? हाव। हाव। बाई मनक्यार काई गॅरंटी छे? बाई मनक्या? गॅरंटी छे। भिया। हाव। बाई मनक्या कत रेणो लागे? हा, हेट रेणो। हाव। माटीती 5 फीट दूर रेणो। दूर रेणो। हाव। आणि इज्जतेती, हाव, चमकन रेणो। चमकन रेणो। वनज कच? बाई। बाई। हा। पण भिया, हा, पण वो बाई अब रेगी कोनी। छे, छे। वो बाई अब रेगी कोनी। छे। हाव। हा। अरे झुमरे माई नाचला जा जा। ए, मागडी, मागडी, हे जगराजा। माटी मागडी, जग माई राजा। भिया, वासुदेव वाया किदो। हा। पण ई जो देवकीती वाया किदो, हा, हा, जोड कतरा वा तांडरी री। हा। हा। येरे आंग, हा, ध्यार बाईती वाया करवेलो। हा, हा, हा। कतरी बाईती? ध्यार बाईती। ध्यार बाईती। हा। पण ध्यार बाईन संतान कोनी वे। हा। जना, हा, 12वा बाई, हा, देवकीन जान को, हा, माती तारो वया वच, हा, तारे पेटेती जो छुजा पर जन्म छ, हा, वोज मारो दियो लगावच, वोज मारो दियो। हाय के जना भिया, हा, बाप वरो देन तयार छे ई देवक राजा। देवक राजा देवकीन देन तयार छे। हा। जना वंदाड कतरा दिने भिया? छोरी देवकीन देज। हा। 16,000 घोड़ो। हाती कतरा? 8,000 हाती। ओर माई झुरमोती कतरी, हा, सोनो कतरा, हा, चांदी कतरा, हा, देताणी, हा, वो छोरीती वाया लगाए, छोरीती वाया। ए हरी हरी पेरले बंगाड़ी, शोभा देवाले गाऊ तांगड़ी। ए हरी हरी पेरले बंगाड़ी, ए शोभा देवाले गाऊ तांगड़ी। छ। हा। वाटे पर आकाशवाणी वेगी छ। ए छोरा, तार तांगडी ले जारो छी ठीक छ, पण ये भेनेरे पेटे माई जो छोरा जन्मिया, ऊ तार मोत छ, ऊ तार। आकाशवाणी वी। आठवा बाळा पैदा वच, अन ऊ तारो जान खावच। ये आकाशवाणी वेगी ज्येष्ठेमाई पर। अरे भेने माईती काढो रे तलवार। भेनेला दिनो देवा गाऊ बार। भेने माईती काढो तलवार। भेनेला दिनो देवा गाऊ बार। वा, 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 वा। तार भेन काई पाप कीदी छ रे पापी? हा। येर गदडी पर तलवार मेल मेलो छी। का कोनी के लागो? झाडे जर वकड नाको, हा, तो मोड कती हुगिया। हा। मार भेनेन जर मार नाको, हा, तो मन मारे वाळो भाणजो कती पैदा विया। हा, हा। येर सारू येन मारू छु, येर सारू येन। अरे। जना वासुदेव कच, हा, जो आठवा बेटा मारो पैदा विय, हा, ऊ तारे हातेम दे दू छु, हा, पण तारे भाणजे तारे हातेती मारना, तारे हातेती। अरे पहिला झाला मागो पुकारा। ए नारद मुनी आयो रे घरा। ए पहिला झाला मागो पुकारा। ए नारद मुनी आयो रे घरा। ए पहिला झाला मागो पुकारा। छोरा जलमगो। 9 महिना 9 दिनेर बाद कंसासुरेन बलाए। इदे बापो, मार पेलो छोरा आवो छ रे। तारे हातेती तू मार नाक चाय रका। हाई केते कमत नारद मुनि आयो। जान कच। ए छोरा। ए कंसा। मार मारी वा। येन कसेन मारो छी कला? ई थोडी मारे वाळो छ। तोन आकाशवाणी वी छ। आठवा नंबरेरो छोरा मारे वाळो छ। अबे तो पहिला छ। ई तो पहिलारो छ। येती तारो लेणो देणो छ, येती तारो लेणो देणो। अरे छोड़ा दिनो वही। ए मेरी आए रोवाड़ी रे घरा। ए छोड़ा दिनो वही पुकारा। ए मेरी आए रोवाड़ी रे घरा। या। महाराज पण 10 रुपया आयरी कीदो छ। एवढी ती। नेहरू महाराज केरो तो नवनाथ बोलो कर। भिया, आठवा बाळा महाराज केतानी केन पहिला छोरा छोड दिनो। जेरे पाच। अरे बंदीखाने माई वेगो खारा। आई एक एक बाजा देवा पुकारा। बंदीखाने बना ले रे घरा। आई एक एक बाजा देवा पुकारा। हाव। पछे दूसरा छोरा जन्मो। हाँ। कंसासुर, सड़पन मार नाको। हाँ। तीसरा जन्मो। वोनी मार नाको। असे मारतो, मारतो, मारतो। सात वेगे। आठवारो आवगो नंबर। आये सुधा मैया गर्भधारा। ए आठवारो आवगो नंबर। ए सुधा बेटे बिचारा। अंधारो कर नाको घर सारा। हे भगवान लीलो अवतार। हे अंधारो कर नाको घर सारा। हे भगवान लीलो अवतार। या आठवा छोरा जन्मो हो, आठवा छोरा जन्मो। एवढी गोकुळेर माई कृष्ण जन्म लेरो छे। आणि एवढी जोड काई छे, नंदूराज यशोदारे घरेरे माई एक छोरीरो जन्म वेरो छे। भगवान अवतार लातानी केरो छे, म तमारे पेटेर माईती जन्म लेवाळो छो। नंद राजेर घरेम छोरी वेवाळ छे। मन ले जान वत मेलिया, वतेती छोरी लान, ये पापीर हातेम दे नाको, पापीर हातेम। भिया, एवढी बापू जलमगो, बर जलमगो जेर बाद नंदराज ओलडार माई पाळले ताणे नंदी लंगन जारो गंगा मैया की, ए भगवान, तो अवतार लेताणी आये छी। तार पग हमार मातेन लग जाए करताणी नंद राजे चारी वडीती डुबोती डुबोती भिया नाग शेषावर सूर्यर छेंडी कर मेलो छे। नंद राजेर सुट्टी ता मुंडे ताणी पाणी आवगो छे। अन ओरो पग ओलडा माईती गंगान कना लागो, जना गंगा हेट उतरती जारी, उतरती। भिया, एवढी लाताणी छोरीन दे नाको। ए बापू, आठवा छोरा वचकन केचको, ई छोरी बीच तारे हातेती मार दो, तारे हातेती। मारे। हाय कांग पकड़न फेरन सड़फूकन केरो। हातेर माईती छुटगी छोरी। अन कचा, ए पापी, तू काई मन मारे छे? कोण मारे वाळो? एवढी नंद राजेर घरेरी माई, गोकुळेरी माई, चाळा करूरो, चाळा। भियो, बाई मारो किसना, ए बाई मारो किसना, ए एवढी गोकुळेर माई जलमगो, हाई करताणी आकाशवाणी वी। जना एवढी कंसासुरेन चिंता लागी रे, मन मारे वाळो गोकुळेम चलेगो, गोकुळेम। कंसासुर केरो छे, वो गोकुळेर माई जो कृष्ण छ, हा। ए सेनापती, हा। पहिला वो छोरियान जते ताणी मारोसो नी, वते ताणी मारे आत्मान समाधान वेनी, समाधान। बाई छोरी पुतना। बाई छोरी पुतना। ए भिया, वो कृष्णान मारेर कवडीक बात के लागो। हाँ। म के लागो, हाँ। यशोदा मैयारो रूप ले ले, ओर घरेम जाऊं छूं, हाँ। मार छातीर माई विषेरो दूध छे, हाँ। वोन परान मारी आऊं छूं, परान। पीला पीला रे छोरा मारे दूध। पीला पीला रे छोरा मारे दूध। भिया, बाई केरी ती रे। काय कर? कसो को भाई भी पापी। हाँ। भेनेन मारेवाळो। हाँ। असो भाई रच काई। हाँ। पण भिया, हाँ। कसेक भी अरे भे, हाँ। एक नानक्या से छोरान विषेरो दूध परायन गी छी। हाँ, हाँ। ए? हाँ। भिया, हाँ। जना कछ। हाँ। छोरा झोळीम सुतो वेरो छ। हाँ। पुतना एवढी ओवढी देखा। हाँ। जातानी छातीती दूध परारी छ। विषे पराव गंजाल। विषे दूध। असो कृष्णा भगवान खींचो। हाँ। जतरा गोरो वेतो, देखो। वतरा काळो वेगो, वतरा काळो। भिया, भजन असो आवच छे पर। हाँ। काई करे? हाँ। गीत नाळी छे। हाँ, हाँ, भेनोई छे। ए भेनोई। काई कीधे छे तू? भेनेन मारेवाळो भाई छे रे। हाँ। जना कृष्णा कचा। काई कर? तू देर मन विषेरो दूध परायन आई छी। हाँ। तारे छतियारो दूध। ए। पीदो छो। ए। आ दूध खेचताणी तो ना मारो। अरे छतियारो दूध पीदो छो। दूध खेचताणी तो ना मारो। देख रे, हाँ। दूध परायन गी, हाँ। जागा पर विषेरो दूध खेच लीधो, सारी ताकत खेच लीधो। हाँ। ई दूध झला देताणी येर नाटका नाटका तुटगे। हाँ। जागा पर खतम है, जागा पर खतम। एवढी कंसासुरेन वात मालम वेगी। हाँ। मार भेन, हाँ। अबे ताणी आई कोनी। हाँ। एक छोरान मारेन गी छ रे, जकोण होटो फरन आई कोनी, होटो फरन। आई कोनी रे भेन तारी, आई कोनी। आई कोनी रे भेन तारी, आई कोनी। Hello, hello. अब नानक्या सो छोरा, हाँ। पूतनान मार नाखो छे, पूतना तो मरण चलेगी छे, भजन घणो मोटो आंग पड़ो छे, हाँ। पूतनारो वध वेगो छे। अब वोन मारे सारू अजी कुणस कुणस राक्षस आवाळ छे, कुणस कुणस राक्षस? अजी छोरा झोळीर माई सुतो वेरो छे। हाँ। अब कुणसे राक्षसेन मेलच, कुणसे राक्षसेन? आतेती मारो भजन समाप्त वच। अब आतेती आंग नंबर लगाड मेले छो विठ्ठल महाराज।